ज्वजलपा, जि प्रलिशा शाक्य। सदां थें हे थौं नं झीगु सः ज्याझ्वः ज्वनाः जि छिकपिनिगु न्ह्यःने दं वये धुनागु दु। नाइस टेलिभिजनय् वाःपतिकं न्ह्याना वयाच्वंगु थुगु झीगु सः ज्याझ्वलय् झीसं छिकपिनिगु न्ह्यःने नेपाल भाषा, झीगु संस्कृति, झीगु साहित्य, अथेंतुं संकिपा व थीथी विषययात कयाः छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वया वयाच्वनागु खः। थौंया ज्याझ्वलय् नेपाल संवत्‌यात कयाः छुं छुं खँत खँल्हाबल्हा यायेगु जुइ। नेपाल संवत्‌यात कयाः इलय् ब्यलय् ब्वलना वयाच्वंगु अन्योलताया बारे खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थ्व हे अन्योलतायात ज्यंकेगु निंतिं थ्व हे वालय् छगू ज्याझ्वः जूगु खः। नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्र समारोह समितिया ग्वसालय् जूगु उगु भेलाय् न्हूदँया तिथिमिति वयाच्वंगु अन्योलतायात ज्यंकेगु खँय् विशेष रूपं छलफल जूगु खः। न्हूदँ समारोह समितिया नायः रमेश महर्जनया सभानायःसुइ सम्पन्न जूगु उगु भेलाय् नेपाल भाषा मंकाः खलःया नायः जनकवि दुर्गालाल श्रेष्ठया विशेष उपस्थिति दुगु खः। उगु ज्याझ्वलय् समारोह समितिया नायः रमेश महर्जनं थःगु बिचाः थथे यानाः प्वंकादिल। विशेष यानाः चाहिँ थ्व नकतिनि स्वंगू वडा, छगू चाहिँ झीगु गन झीगु न्हूदँ वइ, अन थ्यंकाः झीगु विषयलय् झी नेवाःतय् विषयलय् यक्व विवाद वइ। अझ व विवाद हानं लिपा मवय्क झी छगू हे किसिमं चाहिँ वने फइ अवस्था दु कि, या झी निगू हे किसिमं वंसां नं एक अर्कायात दोस्रो पनि याये माःक झी छगू सहमति वनाः चाहिँ झीसं चाहिँ झी झी विषयलय् मेपिन्सं खँ ल्हाये मदय्क थ्व न्हूदँ, झीगु थ्व म्हपुजा, उकिया विषयलय् छकः झी विज्ञतय्पाखें सल्लाह कयाः, अले बृहत् विज्ञ भेला यानाः चाहिँ छगू निचोड ज्वनाः वनेत चाहिँ झीसं चाहिँ थ्व वर्ष झी कुतः याये धकाः झीसं थ्व न्हूदँ समारोह समितिया एजेन्डा दय्कूगुलिं नं लाःगु खः। व विषयलय् छिकपिनिगु तसकं हे अमूल्य सुझाव, छिकपिनिगु सहयोग, सल्लाह, साथ नं तसकं अपरिहार्य दु। उकिया लागि नं छिकपिन्त विशेष इनाप यानाच्वना। उकिया विषयलय् झीगु चाहिँ प्रधानमन्त्रीज्यू चाहिँ, वय्कःया चाहिँ प्रतिनिधित्व यानाः उपप्रधानमन्त्री व झायादिल, झीगु चाहिँ झीसं व तयागु माग बुँदात ब्वनादिल। झीसं थुसी नेपाली नं वय्कःयात बियाबलय् अन हे मञ्चय् च्वनाः ब्वनादिल। ब्वने सिधय्काः वय्कलं नवानादीबलय् चाहिँ थ्व चाहिँ पूरा जुइ मखु, छुं हे माःगु मखु। छिकपिन्सं चाहिँ झासँ, जिमिसं पूरा यानाबी धकाः वय्कलं अन हे माःसा नवानादील। उनं झीसं आः थ्व पहल याये मफुगु अवस्था दु, उकिया लागि नं झीसं तयार यायेमाः। उगु ज्याझ्वलय् आपालं हनेबहःपिं भाषा ह्यःमिपिनिगु उपस्थिति दुगु खः। अन झायादीपिन्सं छु छु न्ववानादिल, आः छकः स्वये। समस्या छु धकाः धाःसा झी अभियान यानाच्वंपिं अभियन्तातय्सं झीगु भावना कथं नेवाःतय् थःगु हे सांस्कृतिक परम्परा दु, झीगु चाहिँ नखःत धयागु अथे टुट जुयाः मखु, झ्वलके स्वन्ति धाल, स्वन्हु हे चाहिँ झीसं यायेमाः। दच्छिन द्यः चाहिँ स्वने धुंकाः वया कन्हय् खुन्हु झीसं म्हपुजा याइ। व म्हपुजा याये धुंकाः वया कन्हय् खुन्हु झी किजा पुजा याये धइगु झीगु गुगु चाहिँ परम्परा खः। उकिया तर्क न्ह्यब्वयाः झीसं फय्च्वनागु नं दु। नाप नापं चाहिँ न्हूदँ समारोह समिति देय् दंगु नं वा चाहिँ झी शंखधर प्रतिष्ठानं जुल, यल मंकाः क्लबं जुल। थुसी चाहिँ मतलब झीगु स्वन्ति चाहिँ थुबलय् थुबलय् याये धकाः झीसं चाहिँ वक्तव्य पिकायेगु, नेवाः समुदाययात चाहिँ आग्रह यायेगु ज्या नं झीसं न्ह्याबलें यानाच्वनागु। तर दुःखया खँ चाहिँ छु धकाः धाःसा झीसं यानागु आग्रहयात नेवाः समुदायं नं नाला कयाच्वंगु मदु का। झीसं धायेगु चाहिँ धयाच्वना, तर झीत चाहिँ नेवाः समुदायं छिपिं चाहिँ नखःचखःया सम्बन्धय्, तिथि सम्बन्धय् धाइपिं आधिकारिक चाहिँ मतलब चाहिँ स्रोत, आधिकारिक संस्था छिपिं मखु ना, छिमिसं धाःगु खँ जिमिसं न्यनेमाः बाध्यता मदु धइगु पति उकथं हे व्यवहार झीसं चाहिँ खनाच्वना का। झीसं अन चाहिँ छु तर्क याना धाःसा, पञ्चायत याना धाःसा छगू खबरदारी कथं नेवाःतय् नखःचखः सम्बन्धय् छिमिसं हस्तक्षेप याये मते। जिमिसं छु निर्णय याःगु खः, व हे छिमिसं चाहिँ पञ्चाङ्गय् चाहिँ च्वयेगु या धइबलय् अमिसं चाहिँ झीत कदर यानाः का अय्सा का। नेवाःतय्सं चाहिँ नखःचखः विषयलय् छिमिसं चाहिँ नाप च्वनाः क्वःछिना हइ। अले चाहिँ मतलब मेपिनिगु नखः थुबलय् नेवाःतय् नखः थुकथं खः धकाः व हे पात्रय् जिमिसं चाहिँ छिमिसं धाःथें भलसा, जिमिसं च्वयाबी धकाः नं धाल। अमिसं अथे धकाः अपिं चाहिँ तयार जुइ धुंकल, तर झी दथुइ हे चाहिँ सहमति चाहिँ जुइ फइच्वंगु मदु। अले थ्व हे विषयलय् व धुंकाः व पञ्चाङ्ग निर्णायक समितिं छु निर्णय यात धकाः धायेबलय्, अय् खःसा झी पञ्चाङ्ग निर्णायक समिति, उबलय् नं झी चाहिँ येँ यल ख्वपयापिं ज्योतिषत चाहिँ छथाय् मदु। झीसं ख्वपयापिन्त अथवा यलय् च्वंपिन्सं छगू एकदिकता, एकरूपता धायेमाल। 29 वटा खलः पुंलय् जुयाः अन चाहिँ थथे याये धइगु चाहिँ निर्णय कनावल। व गथे धकाः धाःबलय् गथे पञ्चाङ्गय् पिहां वःगु खः अथे हे। व चाहिँ वय्कःपिन्सं गुकथं प्रस्तुत यानादिल धकाः धाःबलय्, झीगु चाहिँ आदिकालंनिसें जिपिं न्हापा क्वाःबलय् आः तक नं पञ्चाङ्ग धकाः धइगु वय्कःपिन्सं अन च्वयेगु पौ आः तक नं दनि। व न्ह्याबलें यो पञ्चाङ्ग चाहिँ वय्कःपिन्सं अन च्वयेगु पति धलःपौ आः तक नं दनि। व अनुसार हे वय्कःपिनिगु तिथि पर्व फुक्कं न्ह्यानाच्वनी। अले व कथं यो 29 जनायो धकाः वय्कःपिन्सं पौ तयादिल। ख्वपयापिन्त नं झीसं छु धकाः धयागु धाःसा, झीगु तलेजुयो जोशीत जुइ। वय्कःपिन्त नं झीसं सम्पर्क कयाः छिकपिन्सं छगू कम से कम भक्तपुर जिल्ला चाहिँ झीसं गुकथं हनाच्वना, थुकी छगू एकरूपता ज्वना झासँ धकाः धयागु। तर वय्कःपिं नं बिचय् चाहिँ व सहलह जूगु खने मदु। अथे चाहिँ झीसं जनबहालय् नं झीसं वनाः चाहिँ खँ ल्हाना। अन नं चाहिँ छु धकाः धाःसा अन नं व छथाय् लाःगु पति खने मदु। व निर्णय ज्वना वःगु खने मदु। अथे चाहिँ राजेन्द्रमान बज्राचार्य, थ्व महायान बज्राचार्य संघपाखें वय्कःपिन्त नं झीसं, नरेशमान बज्राचार्य, वय्कःपिन्त नं झीसं चाहिँ रिक्वेस्ट, अनुरोध यानागु खः। इनाप यानाबलय् नं वय्कःपिन्सं नं व थःगु पति समूहगत रूपमा चाहिँ निर्णय ज्वना वःगु खने मदु। अन थाय् झी चाहिँ छु जुल धकाः धाःसा पञ्चाङ्ग धयाच्वंगु खँयात चाहिँ वय्कःपिं सकारात्मक दु, तर झी थःगु थासय् चाहिँ झी हे मदु। आः जिमिसं ला छु खन धकाः धाःसा अन पुरा हे सुनियोजित ढंगं, आः वय्कलं धयादिल पञ्चायत निर्णायक समिति एकदम सकारात्मक यहाँ वहाँ धकाः धयादिल, जिं चाहिँ मखं। बिल्कुल हे मखं। ल्वाकेगु का व, बिल्कुल हे का। खला, उइत समर्थन याःगुलिं जिं ला छति भ्याचा नं मखं। अब गु वय्कलं चाहिँ अन नोटिस वल धकाः धाल, व नं चाहिँ फुल खास चाहिँ ल्वाकेगु हे खः। अय् किसिमया व जेनरल नोटिस बियाः नं ज्याझ्वलय् जुइ ला गबलें। थ्व थें थथे चाहिँ जिमिसं शास्त्र संगत यानागु खः। मेपिन्सं चाहिँ थःथःगु अनुसार यायेगु खःसा या धकाः धयाः नं गबलें जुइ ला। जिमिसं धयागु ला छु धकाः धाःसा का ठीक जू का। छिकपिन्सं गु व म्हपुजा नेपाल संवत्‌या न्ह्यखुन्हु यायेगु चाहिँ गु निर्णय यानादिल, व चाहिँ छिकपिन्सं थःगु शास्त्र विधान अनुसार, ज्योतिष शास्त्र अनुसार यानादिल का। ठीक जू का, म्वाल का। तर नेपाल संवत् मानय् यानाच्वंपिनिगु छगू चाहिँ परम्परा छु दु धकाः धाःसा नेपाल संवत् लगय् जुइ धुंकाः जक यायेगु म्हपुजा धयागु। व जिमिगु परम्परा दु। धाःसा नि छिकपिन्सं पञ्चाङ्गय् चेन्ज याये म्वाः। तर व म्हपुजा यायेगु छन्हु न्ह्यः धकाः च्वःगुलिं छगू एस्ट्रिक तयाः थुकी चाहिँ परम्परा अनुसार नेपाल संवत् लगय् जुइ धुंकाः म्हपुजा याइपिन्सं उखुन्हु याये ज्यू धकाः छाय् मच्वयेगु? नेपाल शंखधर प्रतिष्ठानया खँय् जिमिसं चाहिँ छु धकाः बिचाः याना धाःसा जिमिसं चाहिँ छगू विधान नं टेन्टेटिभ दय्‌के धुन खः। नेपाल संवत्‌या शंखधरयात यात धकाः धाःसा शंखधर व्यक्तित्व जक जुइ। अले शंखधर प्रतिष्ठान धकाः दय्‌काः तय्‌के धुंकल। वइत छाय् चाहिँ नकारा यायेगु? तर आः म्हु प्रतिष्ठान धकाः दु, नेपाल संवत् प्रतिष्ठान धकाः चाहिँ दय्‌के दु। अले नेपाल संवत् प्रतिष्ठान धकाः दय्‌कल धकाः धाःसा नेपाल संवत्‌या बारे, नेपाल संवत् स्वयां न्ह्यः, नेपाल संवत् स्वयां लिपा, नेपाल संवत्‌या गु प्रयोग यानाच्वंगु खः, व समग्र चाहिँ व रिसर्च याये जुइ प्रतिष्ठान धकाः चाहिँ व छगू चाहिँ दय्‌के। अले थुपति चाहिँ थ्व पाठ्यक्रमय् दुनेयागुपति खँय् चाहिँ आः चाहिँ स्थानीय विषय धकाः गु चाहिँ कम्पल्सरी यात। आः चाहिँ दय्‌कातःगु धकाः दु, 1 निसें 8 तक चाहिँ पाठ्यक्रम दय्‌कातःगु। 9 10 खनी। 9 10 नं दु। अले 1 निसें 8 तकयागुली चाहिँ नेपाल भाषा विषय, नेपाल भाषाया माध्यमं जुइगुलिं नं चाहिँ शंखधर तयागु। अथे धाःथें अंग्रेजी माध्यमं यदि स्थानीय विषय ब्वंकल धाःसा आःतक झीसं आःतक चाहिँ स्थानीय विषय अंग्रेजी भाषा, नेपाली भाषां ब्वंके दयेमा धकाः धयागुपति मखु, तर कोर्स दय्‌का च्वनाच्वने धुन। व कोर्स दय्‌कागुलिं चाहिँ 1 निसें 8 तक नेपाली भाषां यदि स्थानीय विषय ब्वंकल धकाः धाःसा नं शंखधर यो शाखाया बारे, नेपाल संवत्‌या बारे मस्तय्‌त ज्ञान बीगु कथं चाहिँ पाठ्यक्रम क्वंनिसें जिमिसं न्ह्याका यंकाच्वनागु दु। प्रतिष्ठान गठनया सवालय् चाहिँ नि, आः दुगुपति प्रतिष्ठानयात चाहिँ नि प्रतिष्ठान ऐन दय्काः, आः संघ संस्था दर्ता ऐन 34 अनुसारं झीसं न्ह्याकाच्वनागु जुल। आः प्रतिष्ठान ऐन हे छुट्टै दय्काः चाहिँ नि वनेमाः, अले गुगु कारणं उके चाहिँ दक्व न्ह्यःने, उके व थिमिपिं पासापिं, यलय्‌पिं पासापिं, देय् न्यंकीपिं न्ह्यंकेगु हिसाबं छुट्टै ऐन, व विषयलय् चाहिँ नि छगू एक्सरसाइज, प्रतिष्ठानया सल्लाहकार राजमान सिंह मल्ल नाप चाहिँ डिस्कसन जुयाः प्रारूप छगू तयार यानादिसँ। गुकी चाहिँ नि गभर्नमेन्टं घोषणा याइ, प्रतिष्ठान घोषणा याइ, अले व थःसं चाहिँ नि अपनत्व ग्रहण याइ। उके चाहिँ नि छुट्टै चाहिँ नि जुइ यायेमाः धकाः चाहिँ नि ऐन ड्राफ्ट सम्बन्धय् वय्कलं अथे यानाच्वनागु जुल। आः नं थ्व गुलि नं खँत वयाच्वन, सायद अबलय्‌निसें हे व चाहिँ टुस जुइ फुल। तर आःया झीगु आवश्यकता छु ले? मतलब, संस्कृति धकाः धइगु ला 1000 वर्ष न्ह्यःनिसें याःगु संस्कृति, 100 वर्ष न्ह्यः नं याःगु ला व संस्कृति मखु धइगु चाहिँ जुइ मखु। आवश्यकता अनुसार कयौँ चिज परिवर्तन नं जुइ मखु। तर आः जिं छु खनाच्वना धकाः धाःसा, थ्व झीगु नेवाः आन्दोलन नाप हे स्वाः वये धुंकल छु न्हूदँ धकाः। मखुला, अय्‌जूगु कारणं यानाः छु धाःबलय् नेवाः आन्दोलनयात कमजोर यायेगु छगू षड्यन्त्र नं थ्व कथं जुइगु जुइ। अय्‌जुयाः झी चाहिँ सतर्क जुइमाः। थ्व इस्युत खालि चाहिँ थितिमिति जक सीमित यानाः झी च्वन धाःसा थितिमिति झी त्वानाच्वनी, फुक्कं यानाच्वनी। न्हाचः तेन सरं धाःथें थितिमिति छिमि गथे वये, वये ब्यु, तर चाहिँ झी यायेमाःगु परम्पराय् छिमिसं हस्तक्षेप यानाः थ्व खँ मयाःसा सि हे सी, थथे किजामिसं मयाःसा सि हे सी, न्ह्यागु अनावश्यक खँत धयाः अब प्रमाणित, नवाःपिन्सं प्रमाणित यानाः क्यने माल कि त, सु सु सित धकाः। ज्योतिषशास्त्रया चाहिँ नि तिथिमिति अनुसार जि ला मरुसुरु जानि ला 30 पाइ धान धाःथें याइ। ज्योतिषशास्त्र तिथिमिति अनुसार मखु। म्हपुजा व न्हूदँ मानय् याये, झी परम्परागत गुपिं मानय् याये लस्करी। लक्ष्मी पुजा, म्हपुजा, किजा पुजा, किचा पुजा, क्वः पुजा, गुपिं मानय् याये खः। ज्योतिष शास्त्र अनुसार चाहिँ मानय् मयासें किचा पुजानिसें चाहिँ लस्करी याये छगू चाहिँ नि राष्ट्रव्यापी रूपय् फुक्कसित थ्व खँयात न्यनाब्यु धकाः चाहिँ छगू रिक्वेस्ट पत्र जारी यायेमाः थें। छाय् धकाः धाःसा झी धर्मया आधारय् तिथिमिति अनुसार चाहिँ झीसं जात्रा पर्व मानय् यायेबलय् झी थः हे विवादित जुइका। थः हे विवादित दुगु दइ, कर्पिनि न्ह्यःने जग हँसाइगु ज्या झीसं यानाच्वनीका। अले गुगुं नं थ्व नोटिसय् वःगु खः, सरकारं थ्व फुक्क याये फु खः, जिं न्यन धाःगु नं। ईश्वर पोखरेलं धाःबलय् थ्व छुं हे मखु, याये फु ज्या खः धकाः धाल। इन्डियाय् छगू चाहिँ नि जोक दु का, सिल। उ अर्धराजनले जो कुछ कहूँगा, सच कहूँगा, सच के सिवाय, झूठ के सिवाय कुछ नहीं बकूँगा। झूठ के सिवाय, अथे हे थें सरकारं याःगु निर्णय नं वये का। न्ह्याम्हसिनं जुइमा। छिमिसं धाः, छुं हे थाकु चिज मखु, जिमिसं यानाबी धकाः धाइ, तर याये चाहिँ छुं हे मखु। झी प्यूगु फय्गु ल्हाः ज्वनाः जक गनं मवने न्हय्। जिं थुलि हे जक खँ स्यू, ब्यूगु फय् व मखु। झी अथे ब्यूगु फयाः कयागु द्व नं मदु, ल्वानाः जक कयागु दु। अझ नं मास्टर ल्वाना वनेगु। उकिं थ्व स्पिरिट छगू छ, त्वःतादी मते। उबलय् जि बाबुराम प्रधानमन्त्री दुबलय् मल्लय् जि पन्ध्रय् दुबलय् जि बाबुराम थाय् बहनी जि च्वना जि छु सहमति जुल धाःसा थ्व विक्रम सम्वत धइगु जि दुथ्याना छ्वये। अले सांस्कृतिक सम्वत या इन्डिया थेंक नेपाल सम्वत तये, अले इस्वी सम्वत जि सरकारी सम्वत जि अथे छेँ थेंक जि अघोषित थेंक छगू खँ जुल। अय्‌सा छु याःसा ठीक जुइ ले धाःसा जि ल एउटा चाहिँ पन्ध्रय्‌के नेतृत्वमा एउटा चाहिँ सुझाव आयोग गठन गर्ने, अनि त्यो सुझाव चाहिँ त्यसलाई लागू गर्ने धइगु चाहिँ अन जुल। पन्ध्रय् नेतृत्वय् वं चाहिँ अय्‌या किसिमं चाहिँ वने मखुत, व खँ चाहिँ भचा थन लिक जुइसाथं चाहिँ नेवाःतय् नं झन् लापा पापा थ्यंगु सुरु यात। मखुसा चाहिँ इन्डिया थेंक चाहिँ या, इन्डिया चाहिँ सख सम्वत चाहिँ संस्कृति सम्वत, अले सरकारं चाहिँ तलब सलब या थुकिया चाहिँ छेलु सम्वत चाहिँ अय्‌ना न्यू इयर अन चाहिँ चले जू। व हिसाबं यायेगु चाहिँ अन चाहिँ व जुइ मखुत, अले व चाहिँ रिपोर्ट नं व किसिमं मवन। नेपाल संवत्‌या न्हूदँ हनेगु तिथिमिति एकरूपता हयेमाः धइगु विषययात कयाः जूगु ख्यलय् बिचाः प्वंकादीगु ला छिकपिन्सं स्वया हे दिल। आः धाःसा झीगु सः ज्याझ्वलय् बहःचा हाकःगु दिपाः कायेगु ई वःगु दु। दिपाः लिपा हाकनं वयेगु हे जुइ, स्वयाच्वनादिसँ ज्याझ्वः झीगु सः। दिपाः लिपा हाकनं छकः लसकुस यानाच्वना। नेपाल संवत् हनेगु खँय् वयाच्वंगु अन्योलता छु खः, अले उकियात गथे यानाः ज्यंका यंकेगु धइगु विषययात कयाः थीथी विज्ञपिं लिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। अले व हे झ्वलय् दकलय् न्हापां डाक्टर चुन्दा बज्राचार्य, संस्कृतिविद् डाक्टर चुन्दा बज्राचार्यजुं छु धयादिल छकः स्वये। नेपाल संवत् ऐतिहासिक जुइगुपट्टि खँ धकाः धायेबलय् वंशावलीइ उल्लेख यानातयातःगु दु, मखु ला। अथे धाये थें धरहपौ दु, अथे धाये थें चाहिँ अभिलेखत दु, अथे धाये थें चाहिँ लोककथात दु। थुपिं फुक्कं हे चाहिँ प्रमाणित जुइपट्टि खँ हे खः। अब उलि जक मखु, झी नेपाः देय् नं हे नेपाल संवत्‌यात गु सुरु याःम्ह, दय्कूम्ह अथवा लागू याःम्ह गुम्ह व्यक्ति खः, शंखधर साख्वाः खः। वइत नेपाल संवत् प्रयोग याःगु कारणं यानाः वइत चाहिँ राष्ट्रिय विभूति धकाः घोषणा यासें व अप्वः प्रमाणित छु जुइ, मखु ला। अथे धाये थें मध्यकाल, नेपाःया इतिहासय् मध्यकाल स्ववन धकाः धाःसा दक्व धइथें चाहिँ नेपाल संवत्‌या कथं तिथिमिति तयाः चाहिँ छ्यला तयातःगु, चाहे व वंशावली जुइमा, चाहे धरहपौ जुइमा, चाहे चाहिँ घटनावली जुइमा, चाहे छुं नं चाहिँ सामग्री धाये नु ले। अय् फुक्कं हे चाहिँ नेपाल संवत् छ्यला तयातःगु। उकिं नेपाल संवत्‌या उत्पत्ति, नेपाल संवत्‌या चाहिँ प्रयोग, नेपाल संवत्‌या चाहिँ, नेपाल संवत्‌यात प्रमाणित यानातयातःगु खँ हे खः। व चाहिँ जितः लुँ चाहिँ, खुसि लुँ दइगुपट्टि खँ। व क्वान्टिटी उलि दइ मदइगुपट्टि अलग खँ खः। जितः चाहिँ न्हापा चाहिँ सुरु सुरु जि ला चाहिँ शंखधर साख्वाःया नाप नापयापट्टि जिगु छेँ जूगु कारणं यानाः चाहिँ लखुतीर्थय् चाहिँ क्वय् जिगु छेँ, अथे धाये थें जिमि चाहिँ मुख्य तीर्थ धकाः धइगु लखुतीर्थ जुल। व लखुतीर्थ धकाः धइगु व लुँ वःगु तीर्थ जूगु कारणं यानाः लुँखु तीर्थ धकाः चाहिँ धयातयातःगु खः। उकिं व छगू नं खः। अले मेगु चाहिँ उकिं आः चाहिँ व तीर्थ जुइत निगू खुसि चाहिँ ज्वरय् जूगु जुइमा अथवा स्वाःगु जुइमा। अले छगू चाहिँ खुसि धकाः धइगु छु धकाः धाःसा स्वयम्भूया ल्यूने नं निसें पिहां वयाः चाहिँ स्वयम्भूयात चाःहिकाः थुकी चाहिँ वइगुपट्टि जूगु आः गुपट्टि खुसि खः। विष्णुमति छगू बाहेक उपट्टि खुसि चाहिँ बन्द जुइ धुंकल। अले जिमि मचाबलय् अन चाहिँ खुसि व लुँ माला च्वनाच्वनीगु, अया फिपु माला च्वनाच्वनीगु, व खँ। अले मेगु चाहिँ आः वइत मान्यता बीगु मबीगु धकाः धइगु अलग हे। अले मेगु चाहिँ छगू छु नं खः धकाः धाल धाःसा जि चाहिँ विशेष चाहिँ थ्व South Asia Indigenous Women Network धकाः धइगुलिइ चाहिँ नेपाःया चाहिँ फोकल पर्सन। अले व फोकल पर्सन उकिया चाहिँ मुख्य चाहिँ अफिस धकाः धइगु फिलिपिन्सय्। अले फिलिपिन्सय् छकः चाहिँ छु याःगु दु धकाः धाल धाःसा फिलिपिन्सय् अन विभिन्न मिटिङ वनेबलय् छकः मिटिङय् जिमित चाहिँ लुँया खानि चाःहिके यंकू। लुँया खानि चाःहिके यंकूबलय् चाहिँ लुँया खानि धकाः धइगु थ्याउ कि झी चाहिँ पहाड थें अयाउपट्टि अले प्वाः खनाः चाहिँ अले झी चाहिँ चा कया हइगु मखु ला। अले व चा कया हयाः व चायात सिला सिला व लुँ याइ। अले व हे प्रक्रिया गुपट्टि लुँ चा अथे यानाः अथवा चाहिँ व ल्वहंयात छ्यानाः धू याये धुंकाः वइत फिल्टर यानाः चाहिँ लुँ पिकाइगु खः। व जिमि मचाबलय् अन चाहिँ यानाच्वनाच्वंगु खँ खः। व वंशावलीइ उल्लेख जुयाच्वनाच्वंगुपट्टि शालिकतय्गु धकाः धइगु। वं चाहिँ नेपाल संवत् छ्यलेगु लागि वंशावलीइ च्वयातःगु दु कि नेपाल संवत् छ्यलाः चाहिँ छगू चाहिँ शालिक चाहिँ पशुपति तयेगु धकाः चाहिँ शंखधर साख्वानं राघव दाइयात चाहिँ रिक्वेस्ट याःगु खः। अले मेगु छगू चाहिँ थःथाय् चैत्य तयेगु धकाः चाहिँ गु धाःगु खः। व कथं चाहिँ राघव दाइया पालय् चाहिँ नेपाल संवत् सुरु याःगु धकाः चाहिँ ला उल्लेख जू हे जुल। अले मेगु चाहिँ व गुपट्टि शालिक तयेगु धकाः धाल। व शालिक आः नं पशुपति दु कि पञ्चायत कालय् छकः चाहिँ वइत उखेथुखे यायेगुपट्टि स्वल खः। व स्वःबलय् चाहिँ आः व गनं गथे जुल जुइ। तर आः वइत हानं चाहिँ गु थासय् तयातयातःगु खः, पशुपतिइ तयातयातःगु खः। वइत चाहिँ झीसं मानय् यायेगु कथं चाहिँ जुइमाल। मेगुपट्टि, मेमेगुपट्टि चाहिँ शंखधरयागुपट्टि आकृतियात चाहिँ पेन्टिङ यानाः गु शंखधरया चाहिँ किपा च्वयेगु यात। व चाहिँ आर्टिस्टया थःगु मौलिकता जुल। तर गु ऐतिहासिकताया चाहिँ कायेगु खःसा पशुपतिइ च्वंगु शंखधरया सालिक खः। वइत मौलिकता कथं झीसं ऐतिहासिक कथं, मौलिकता कथं अथवा चाहिँ प्रमाणित जूगु कथंया वइत चाहिँ काये माल। एकरूपता चाहिँ हयेगु लागि नेवाःतय्गु थःगु पहः धकाः धइगु पति छगू फुक्कस्यां चाहिँ सीकेगुलिं, जब सुर्द्यः लुइ, व सुर्द्यः लुइगु इलय् गु चाहिँ तिथि लागू जुइ। व लागू जूगु खुन्हु चाहिँ व न्हिच्छिं चाहिँ नेवाःतय्सं व तिथियात चाहिँ कायेगु याना वयाच्वंगु दु। तर आः ज्योतिषय्सं चाहिँ व पञ्चाङ्ग दय्कीबलय् अथवा तिथिमिति दय्का यंकीबलय् व चाहिँ हिसाब याना यंकी, सूर्यया पलाः, मखु ला, चन्द्रमाया पलाः, झीगु धकाः धइगु चाहिँ सूर्यया, नेपाल संवत्‌या ला सूर्यया पलाःया आधारय् मखु, झीगु ला चन्द्रमाया आधारय्, चन्द्रमा बी धुंकाः तिनि ला सूर्य लुइगु जुल। उकिं सूर्य चन्द्रमा बी धुंकाःया कथंया पति दय्का यंकल धकाः धाल धाःसा थ्व जुइ मखु। अले हानं विक्रम संवत् धकाः धइगु ला चाहिँ सूर्यया आधारय् दय्का तइतःगु क्यालेन्डर जुल। व क्यालेन्डर जूगु कारणं नं उके व उके व चाहिँ काउन्ट याइबलय् अथवा गणना याइबलय् चाहिँ पाइगु स्वाभाविक हे जुल। तर झीसं चाहिँ नेवाःतय्सं फुक्कसिनं एकरूपता यायेगु खःसा छगू चाहिँ व सूर्य लुल धकाः धाल धाःसा तिनि झीगु सूर्य लुल धकाः धाल धाःसा अथवा चन्द्रमा बिते जुइगु जुल, सूर्य लुइगु जुल धकाः धाल धाःसा व सूर्य लूगु इलय् छु चाहिँ तिथि खः, व तिथि मानय् याना यंकल धकाः धाल धाःसा जिं स्वयेबलय् फुक्क नेवाःतय्गु छगू चाहिँ एकरूपता वइ जुइ। संस्कृतिविद् डाक्टर चुन्दा बज्राचार्यं नेपाल संवत्‌या ऐतिहासिक व उकेया प्रामाणिकताया बारे खँ कनादिलसा थुकेया अन्योलताया बारे गथे यानाः ज्यंका यंकीगु धइगु विषययात कयाः इतिहासविद् डाक्टर त्रिरत्न मानन्धरजुया बिचाः छकः न्यने। आः थुकी गय् धकाः धाल धाःसा झीसं थ्व तिथिमिति गु चाहिँ निर्धारण याइ। उकी चाहिँ आः थ्व ज्योतिषशास्त्रया तःधंगु रोल दु का। ज्योतिषशास्त्र अनुसार झीगु तिथिमिति निर्धारण जुइ व ठीक का। उकी झीसं चाहिँ छुं किसिमया विवाद हयेमाःगु मरु। तर छगू छु दु धकाः धाल धाःसा झीगु गु परम्परा खः, व परम्परायात नं चाहिँ झीसं ल्यंका तये हे माः का। परम्परा धइगु नं चाहिँ छगू तःधंगु चिज खः का। आः थन झीगु थ्व नेपाल संवत्‌या बारेलय् परम्परा छगू छु धकाः धाल धाःसा नेपाल संवत् क्यने सातकिं हे नेपाल संवत् क्यंगु गु सूर्योदय खः, व सूर्योदययात नमन यानाः आः झीसं दच्छि यंकं झीगु चाहिँ भिं जुइमाः। बांलाक वनेमाः। थःगु जक मखु, थःगु परिवार, थःगु त्वाः, थःगु जःलाखःला, छगू देय् तक नं भचा बांलाक वनेमाः धकाः झीसं म्हपुजा यानाः मनय् याना वइच्वंगु का। आः थन छु जुल धकाः धाल धाःसा वय्कःपिनिगु गु थ्व नेपाल संवत् क्यंगु व अनंलि चाहिँ उया न्ह्यःया गु औँसी खः, उके चाहिँ हिसाब यानाः चाहिँ याना स्वःबलय् छु जुल धाःसा नेपाल संवत् क्यने न्ह्यः हे म्हपुजा यायेमाः धइगु चाहिँ वय्कःपिनिगु अडान जुल का। अले थौंकन्हय् थ्व 2076 सालय् नं नेपाल संवत् क्यने न्ह्यः हे म्हपुजा यायेमाः धकाः वय्कःपिन्सं बिल। आः थुगुसी नं व हे किसिमं बिल। अझ 2 दँ 3 दँ तक अथे हे जुइ धकाः धइगु वय्कःपिनिगु भनाइ दु का। अले जिमिसं धयागु छु धकाः धाल धाःसा छिकपिन्सं ज्योतिषशास्त्रया आधारय् नेपाल संवत् थौं लगे जुइ, उया न्ह्यखुन्हु हे म्हपुजा यायेमाः तिथिया हैसियतं धकाः चाहिँ गु छिकपिन्सं धयादिल, उकी चाहिँ जिमिसं विवाद यानागु मरु। छिकपिन्सं व अनुसार च्वयादिसँ, ठीक जू। तर जिमिगु चाहिँ परम्परा नेपाल संवत्‌या मौलिकता धइगु हे छु धकाः धाल धाःसा नेपाल संवत् व म्हपुजाय् चाहिँ एकदम हे सम्बन्ध दु। नेपाल संवत् लगे जुइ धुने सातकिं वर्ष दिन तक बांलायेमा धकाः याइगु म्हपुजा खः। उया न्ह्यःने यदि म्हपुजा याइगु खःसा ला म्हपुजा न्ह्याबलें याःसां जिल नि। थःगु हे जन्म निबलय् याःसां जिल नि। थःगु हे जन्म निबलय् का जिगु चाहिँ मेगु वर्ष तक बांलायेमा धकाः अबलय् याःसां जिल नि। व अबलय् छाय् यानातःगु धकाः धाःसा न्हूगु दँ क्यनाः व न्हूगु दँ भरि थःगु चाहिँ बांलायेमा धकाः यानातःगु। उकिं छिकपिन्सं ज्योतिषया आधारय् नेपाल संवत्‌या न्ह्यखुन्हु हे म्हपुजा यायेगु खःसा व च्वयादिसँ। तर परम्परा अनुसार नेपाल संवत् क्यने धुंकाः म्हपुजा याइपिन्सं व हे अनुसार याये ज्यू धकाः जिगु छगू आस्तिकय् च्वयाः तयाबियादिसँ। जिमिसं रिक्वेस्ट यानागु उलि हे का। तर उलि नं चाहिँ वय्कःपिन्सं यायेत तयार मन्त, 1 मिनेट। तयार मन्त। अले वय्कःपिन्सं छु जुल धाःसा छगू साधारण नोटिस थें यानाः, व चाहिँ फरक किसिमं यानाच्वंपिन्सं फरक किसिमं याये ज्यू धकाः साधारण नोटिस छगू तयाः फुक्क पर्वयात चाहिँ उकी स्वाकाः गुयात व चाहिँ बिल्कुल हे मिले मजू का। अले तयार तयु मतलब छु धाःसा व विभाजन यायेगु किसिमं यात व। उकिं झीसं चाहिँ मुख्य धायेमाःगु खँ छु धाःसा म्हपुजा धइगु नेपाल संवत् क्यने धुंकाः वर्ष दिन तक बांलायेमा धकाः याइगु चाहिँ छगू नखः खः व। उकिं म्हपुजा धइगु चाहिँ नेपाल संवत् क्यने धुंकाः हे यायेमाः। नेपाल संवत् न्हूदँ हनेगु खँय् वयाच्वंगु अन्योलतायात गथे यानाः ज्यंका वनेगु धइगु खँय् जूगु उगु फेलापाखें गज्याःगु पलाः ल्ह्वनी धइगु विषययात कयाः न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति व्यवस्थापन पुचःया दुजः उमेश स्थापितजुपाखें वय्कःया बिचाः छकः न्यने। मूल रूपं स्वंगू एजेन्डा झीसं प्रस्तुत याना। छगू वंगु न्हूदँ खुन्हु वा वंगु दँय् चाहिँ तिनि झीसं छगू खायुगु अनुभव झीत जुल। गु म्हपुजा न्हूदँया न्हि खुन्हु न्यायेकेगु वा व सिबें छन्हु न्ह्यः न्यायेकेगु सवालय् गु ढंगं प्रचार प्रसार यात। व प्रचार प्रसारं नेवाःतय्त तसकं विभाजित याइगु सम्भावना खंबलय् झी सचेत जुइमाः आवश्यकता। उकिं न्ह्यागु हे चिज वःसां नं नेवाःत थः थः सल्लाह यानाः न्ह्याः वने फु, विभाजित याये फइ मखु धइगु झीसं स्थापित यायेमाःगु कारणं यानाः छगू मू एजेन्डा कथं थुयां न्ह्ययु सालयु गु खायु अनुभव खः, तिथिमितियु गडबड धकाः चाहिँ नेपाल संवत्‌यु आन्दोलन नेवाःतय् एकतायात गु छिन्नभिन्न यायेगु ज्या जुइत्यंगु खः। उकिया निंतिं दक्व छथाय् च्वनाः सल्लाह याये नु, गय् यायेमाली धइगु छगू। अले 2 नम्बर चाहिँ तिनि नेपाल सरकार नाप झीसं चाहिँ थीथी मागत न्ह्यब्वइ च्वना। व थीथी मागत धइगु अझ नं नेपाल संवत् आन्दोलनया स्वरूपय् तिनि। व धइगु छु ले धकाः धायेबलय् राज्यं चाहिँ तिनि पूर्ण रूपं थुइत ग्रहण यानाः राज्यं थःगु नाला मकाःगु कारणं यानाः थ्व अझ आन्दोलनय् तिनि। अले थीथी मागत न्ह्यब्वयेबलय् थीथी लागाय् चाहिँ तिनि उयु प्रभाव छगू हे कथं लानाच्वंगु मरु। जूगु कारणं यानाः दक्वं छथाय् वयाः चाहिँ तिनि गु व मागयु प्रभाव नं दक्वथाय् छगू हे कथं यागु लायु। उकिं चाहिँ तिनि नेवाःतय् चाहिँ तिनि एकताय् तिनि सकारात्मक प्रभाव लायु कथं सरकार नाप चाहिँ तिनि मागत न्ह्यब्वयेबलय् छु गथे यानाः न्ह्यब्वयेमाली, गथे यानाः वनेमाली धइगु छगू एजेन्डा व। अनं वयाः तिनि 3 नम्बर एजेन्डा चाहिँ नेपाल संवत्‌यात, शंखधर साख्वाःयात वा थुइ विविध पक्षयात थुइकेगु सवालय् तसकं विविधता दु। शंखधरयु तिनि गु इमेज खः, झीसं चित्र विभिन्न खनाच्वनी। व सवालय् नं चाहिँ थीथी लागाय् थीथी कथं उइत कल्पना यानाच्वंगु छगू अवस्था दु। मेगु शंखधर साख्वाः नाप स्वानाच्वंगु गु लोक बाखं वा बाखं वा तथ्य छु धायेगु खः झीसं, उइत थुइकेगु सवालय् नं झीके चाहिँ तिनि विविधता म्हिगःनिसें दु खः। थ्व विविधता, थ्व फरकपन अझ अप्वः खनेदइगु स्थिति झीसं खनाच्वना। जूगु कारणं यानाः अले नापं चाहिँ तिनि शंखधर साख्वाःया गु ऐतिहासिक तथ्य वा उयु प्रामाणिकताया सवालय् नं चाहिँ झी दुने चाहिँ थीथी भ्रमत ब्वलनाच्वंगु कारणं यानाः व चिजय् झीसं चाहिँ तिनि छप्पा छधी जुयाः झी वनेमाली धइगु चाहिँ तिनि मूल रूपं झीसं चाहिँ कःघानाच्वनागु विषय थ्व। नेपाल संवत् न्हूदँ समारोहयात कयाः जूगु फेला व थ्व अन्योलतायात कयाः गथे यानाः ज्यंका यंकेगु धइगु खँ लिसलिसें झीगु सः ज्याझ्वःया ई नं करिब करिब अन्तिमय् वये धुंकूगु दु। झीगु सः ज्याझ्वः स्वयाः गथे ताल झीत प्रतिक्रिया बीगु ल्वःमंकादी मते। ज्याझ्वःया इमेल एड्रेस खः झीगु सः nicetv@gmail.com। थौंयात धाःसा बाय्, सुभाय्, जय मांभाय्।